हेलो फ्रेंड, नमस्ते, प्रणाम। आज मैं आप लोग के बीच में बहुत ही प्यारा सा गीत लेके आई हूँ। अगर मेरा गीत पसंद आए तो आप लोग चैनल को सब्सक्राइब कर लेना और प्यारा प्यारा सा कमेंट जरूर करना कि आप हमारी वीडियो कहाँ कहाँ से देख रहे हैं। बहुत ही प्यारा सा हवन गीत आप लोग के बीच में लेके आए हैं। चलिए हम चलते हैं अपनी गीत की तरफ। मंगले होला महलिया में, महलिया में, श्री रघुबर के चरनिया में। मंग होला हव महलिया में, महलिया में, श्री रघुबर के चरनिया में। पहली हवनिया अयोध्या में होला, पहली हवन अयोध्या में होला। राजा दशरथ के जमीनिया में, जमीनिया में, श्री रघुबर के चरनिया में। राजा दशरथ के जमीनिया में, जमीनिया में, श्री रघुबर के चरनिया में। मंगल हो महलिया में, महलिया में, श्री रघुबर के चरनिया में, श्री रघुबर के चरनिया में। दूसरी हवनिया जनकपुर में होला, दूसरी हवनिया जनकपुर में होला। जनक जी के जमीनिया में, जमीनिया में, सीता माता के नैहरवा में, नैहरवा में, श्री रघुबर के चरनिया में। मंगले होला महलिया में, महलिया में, श्री रघुबर के चरनिया में, श्री रघुबर के चरनिया में। तीसरी हवनिया विंध्याचल में होला, तीसरी हवन विंध्याचल में होला। पंडन के जमीनिया में, जमीनिया में, श्री रघुबर के चरनिया में। पंडन के जमीनिया में, जमीनिया में, श्री रघुबर के चरनिया में। चौथी हवनिया सब भक्तन के हो, चौथी हवनिया सब भक्तन के घर होला, भक्तन के घर होला, भक्तन के घर होला। भक्तन के जमीनिया में, जमीनिया में, श्री रघुबर के चरनिया में। मंगले होला महलिया में, महलिया में, श्री रघुबर के चरनिया में। पहले हवनिया मलिनपुर में होला, पांचवी हवनिया मलिनपुर में होला। भक्तन के आंगनवा में, आंगनवा में, श्री रघुबर के चरणवा में। मंगले होला महलिया में, महलिया में, श्री रघुबर के चरनिया में। अगर हमारा हवन गीत पसंद आए तो आप लोग प्यारा प्यारा सा कमेंट करना कि आप लोग को कैसा लगा हवन गीत और आप लोग हमारी वीडियो कहाँ कहाँ से देख रहे हो।